तब भाई लोग, अगर आप सबके एक्शन थ्रिलर के शौकीन बानी, रसेल क्रो और लियाम हेम्सवर्थ के फैन बानी, मिलिट्री टेक्नोलॉजी और ड्रोन ऑपरेशन में रुचि रखत बानी, मनोरंजन फिल्म देखे के चाहत बानी, तो सिनेमा आपके खातिर बा। तब भाई लोग और उनकर बहन लोग कैसन बानी आप सब। फिल्म के कहानी एगो सर्जेंट किन्नी पर आधारित बा जे अबे मिलिट्री फोर्स में ज्वाइन कैले हैं, जेकरा के अचानक से एगो डेल्टा फोर्स के मिशन पे भेजल जाता। ये मिशन के मकसद बा एगो CIA के एजेंट के आतंकवादी के कब्जा से आजाद करावल। अपने साथी सुगर, एबेल और बिशप के संगे किन्नी ई मिशन पर निकलता। बाकी मिशन बिगड़ जाता, इनके साथी लोग के मौत हो जाता और ये अकेले पड़ जाता ने। इस संकट की घड़ी में उनका ड्रोन पायलट एडी ग्रीन के मदद मिलता, जे लास वेगस में एगो एयरफोर्स बेस में अपन सहायता भेजताने। जैसे किन्नी अपन जान बचावे खातिर संघर्ष करताने, वैसे ही वहाँ जिम पर भरोसा करताने, जे साबित करताने कि भरोसा लायक बाणे। भाई साहब, ये देख के ऐसा लागता कि हमने के एगो गाड़ी में बैठल बानी जा आओगे ये मिशन के हमनिए के सामने ये मिशन कंप्लीट होता और ये मिशन कैसे चलता ये आगे बा। फिलहाल में सबसे बढ़िया बात ई बा कि सैनिक के मनोविज्ञान के बारे में बखेड़ा ना कल गई बा, बल्कि वो सीधा साधा कहानी कहल बा। ये फिल्म के बाद साफ तौर पे देखावल जाता कि जिंदगी मौत की स्थिति में इंसान स्वाभाविक प्रवृत्ति सबसे बड़का ताकत होखेला। फिलहाल तनाव की माहौल में बढ़िया से बनावेला, जेकरा के घने जंगल के सेटिंग और दिलचस्प बढ़ावेला। एक्शन दृश्य असली और कड़क होखेला भाई लोग, जेकरा चलते वहाँ और बढ़िया से दृश्य के एकदम बढ़िया से मिला लिहल गई बा। बाकी फिल्म के दिल तो लियाम हेम्सवर्थ और रसेल क्रो के किरदार के बीच के संबंध बा, जेकरा के जरूरत के चलते शुरू होखेला लेकिन धीरे धीरे और मजबूत हो जाला। ए फिल्म के पात्र और तनावपूर्ण कहानी दर्शक के बांधे रखेला। एमे हम 5 में से 3 स्टार दे, काहे से एमे एगो घना जंगल में जौने तरीका से के शूटिंग कइल गइल बा, एमे सारा कैरेक्टर के इमोशन जौने तरह बा एकदम एक नंबर भाई लोग। एमे जौन तरीका से सीन क्रिएट कइल जाता, ऐसा लागत बा कि एकदम रियलिस्टिक वर्ल्ड में जियतानी जा हमनी के। ऐसा एमे घटना बा कि देख के आप सब अपनी सीट से हट ना सकिले। एमे एक्शन भाई लोग पैसा वसूल बा। तो भाई लोग कैसन लागल हमार रिव्यू आप सब कमेंट में बताएं। फिर मिलल जाई एगो नया वीडियो में।